एक नंबर। आपणे इतिहासेम शाईच पुरी कोनी बचो। पुरीच कोनी। हुशार लोक रग। हा। हा, लकेवाळ। पण एवढी पोलीस स्टेशन कच। हा। आणि जुने लोक कच। शाबास। 100 बका आणि एक लिका। एक लिका। 100 वणा बकेम काई फायदो छेनी। छेनी। एक नानक्यास लकेन फायदो छ। वा। लेकीन किंमत छ। वा, वा। बकेन किंमत छेनी। छेनी। वकलडी धोकणू लागेनी, कुणी धोकणू लागेनी। पण मुकाबला रमाणू लाखेवाळा लोकूनच महाराज। हा। बोलती नाही। बस, बस। म्हणजे काही आता येंदूनच कळ केन चढारो, केन उतारेरो। हा। बाबू, हा। एकीनी मत धोको। शाबास। फक्त फक्त गोरमाटीर साधू साधून धोको। शाबास। गोरमाटीर साधूना, गोरमाटीर देवेना धोको छेनी। वा, वा। आज तम आपणो दगडियारीन देखो। हा। आजी काई? लोभीवंत महाराजन देखो। सामकी याडीन देखो। सामकी याडीन देखो। रामराव बापू। रामराव बापून मेडी आवा तपासन चलगे। हा। सेवालाल महाराजन देखो। छ कदी डाग? डाग कत छ? छेनी। तमने ने गोरमाटीना न्याय कळ, नीती कळ, से वात कळ। सबन वात कळ छ। अरे वा। अन जतरा देव रे ये धोको धोको केरे कोनी काई? हा, हा। ये तो पागल छाच। शाबास। पण धोकेन लगाय, धोकरे वे जको तो वरी पर पागल छ। वा, वा। ये तो बकेवाळ पागल छ। हा। पण धोकेवाळ चौपट पागल छ। अरे वा। काई को? हा। के जाऊं छु मग। शाबास। हा। बाबू? हा। आज समाजन काई शिकावतो रे, तुळशी वाजवतो रे। माय समाजन काई शिकावतो रे, तुळशी वाजवतो रे। माय समाजन काई शिकावतो रे, तुळशी वाजवतो रे। आज समाजन काई शिकावतो रे, तुळशी वाजवतो रे। आज समाजन काई शिकावतो रे? कुणसी वाट बतावतो? आणि कुणस वाट बतावतो? शाबास। आज समाजन वाट कुणस बताय जको बताव। दिशा कुणस बताय बताव। बाबू, हा। लोक काई कर रे छ, हम काई कर रे छ। अरे वा। लोक काई कर रे छ? आपण काई कर रे छ? आणि हम काई कर रे छ, गोरमाटी जको के जाऊं छु। वा, वा। बाबू, हा। बुध गुरु शुक्र मंगळ एक लोक तारे। भाटार मूर्ती दुधेती धरे। हात जोड ताई तम चारी वडी फरे। नर जीवे कन जीवन थापो रे। मार समाजन काई। शाबास। लोक जारेच कत दामू? हा, मंगळे। मंगळे। शाबास। बुध गुरु शुक्र मंगळे लोक जारे। जारे। ये भाटार मूर्तीन दुधेती धोरे। शाबास। हात जोडताई तम चारी वडी फरे। वा, वा, वा। नर जीवे कन जीव नचावतो रे। हा, कुणसी वाट बतावतो? कुणस वाट बतावतो? अरे वा। भाटा देव छ। हा। नाही रे भोकण्या। हा। भाटा देव छ रे। अरे वोन हांगतो आयनी, मुत्तू आयनी। हा। उंदो पडगो तो चत्तो वेतो आयनी, वेतो आयनी। भाटान धोकरे छा। शाबास। एवढी कबीरदास महाराज को। हा। पत्थर पूजे सो हर मिले, मैं पूजू एक पहाड़। शाबास। भाटा पूजे जरी भगवान मळतो, म टेकडाछी पूजू। अरे वा। टेकडाम कतरा भाटा छेनी। गाटो छेनी भाटारो। गाटो छेनी। अरे वा। पण सबन देवच वेगे। देवच वेनी। काई ताल करे। हा। भाटा पायनी। वा, वा। अरे उ जड छ। हा। येनून पूजनी। शाबास। बेटे जेन। हा। उ तरी काहीतरी किय। किय। उ काहीतरी दिय। आशीर्वाद किय। ये कलता करताई कबीरदास महाराज को, चलता देवल पूछ परानी माई बसेरा जादो रे। शाबास। पान देवल झुडपेन चेतन ताकू पूछे तंदो रे। वा, वा, वा। आजी कबीरदास महाराज को। हा। बाबू, हा। प्रतिमा पूजे हिंदू भुलाना, हा। मुर्दा पूजे तुरखाना। शाबास। कबीर का ये दोनों भूल गए, शाबास। आदि पुरुष को कोई नहीं जाना। वा रे वा। हिंदू समाज फोटो लार चलगो कलागो, हा। मुसलमान मर्दा लार चलगे। चलगो। खरो भगवान काई जको मालम छे। हा, ध्यान कोनी दिने। ये हमारी याडी। हा। पीर, पीर, पीरेन धोकरी छ। हा। काई काई बाई सैल्या, सैल्या। सैल्या, सैल्या करून ठेल। सैल्या, सैल्या बरं का। તમારો સત્યાનાશ, તમારો पीर कोनी पूरो हमने पीर। आपणे समाजेन देव को आगे मानता राहता। सैलानी, हा। सैलानी, सैली आवगो हमार घरे। शाबास। वानावारा, वना देव भरा ग्या आपणे घरे। नाना रंगेर देव धोकरे छा, हा। हा वा। अन मेनतेर पिसा ओमई नाकरे छा। शाबास। बाबू, हा। मार समाजेन काई शिकादो रे। मार समाजेन काई। अरे आवगी बरसात पंढरीर वारी। बोल, बोल, बोल। बाई जारी भियावती जाय लाग छोरी। वा, वा, वा। पडी पडी वेरी घरेर खेतारी। पछ कार्तिकेन विचकावतो रे। मार समाजेन काई। वा, वा। आवगी बरसात पंढरीर वारी। वारी। अन पेरणी टाइमेन पंढरपूर। शाबास। आवगी बरसात पंढरीर वारी। अरे वा। बाई जारी भियावती जाय लाग छोरी। छोरी जाय लाग। पडीत पडी वेरी घरेर खेतारी। खेतारी। कुण पेर? कुण पेर? हा। पछ कार्तिकेन पछतावचो रे। कुणसी बात बतावचो? पछ कार्तिक महिनाम लोक गाडीर भरभर लाव सोयाबीनेरी, हा। रुयेरी, हा। तुरीरी, जना पंढरीन जायवाळा विचकाव झाल। शाबास। कतराक भिया मंग्या? मंग्या रू कतरा? तू किसेन गोतो वावडी? वावडी किसेन गोतो? तर विटले। मांग दियो पंढरीयान। हवा तो काय? आपकान 1400 लोक बीमार पडे। हा। पंढरीन जायवाळ। हा। 1400 बीमार पडे, 1400। शाबास। मालूम तमने? जत लोक संडास किदे होते, पंढरीन जायवाळ पाणी पीदे। पीदे। अन घरान बीमार पडे। शाबास। का कोनी इंजेक्शन गोळी दिनो पंढरिया? पंढरी वाळो। काई ताल कररे जावडा। हा। काई वेगळं करता रे? हा। मार समाजेन काई शिकावतो रे। मार समाजेन काई। अरे मंदिरेम भाटा भाटा तीर्थेम पाणी। विद्वान मनक्या वेळेर किदो हाणी। मोक्षाने सारू पिसा खूप घाणी। पछ वेचान का बस। मार समाजेन काई। वा, वा। ये मनक्या सरको विद्वान जगमेच कोई छे। छेनी रा। अब तम कियो? हा। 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 तारी भजन छ मार कन। तारी माया सोबा। शेर भजन छ, डॉक्टर कन से औषध रच। शेच। दुसरी बेसो बीमारीन मत बेसो पण औषध रच। हा ना, सर। हा, औषध की। सर, जिगरीचे महाराज बस। हा। हा, हा। बाबू। शाबास। तमने मालूम छ? हा। कनाई मनक्या। हा। ज्यादा हुशारी की नको। न करणो बा। हुशार कीन फळ बकमच छ। हा, बकम फळ छ। हा, हा। शाबास। के जाऊन छू म। हा। मंदिरेम भाटा भाटा तीर्थेम, पण अब लोभीवंत महाराजेर मंदिरेम काई भाटाच छ नी। हा, भाटाच। कोनी? हा। अरे समाजेर दैवत छ, समाजेन दिशा वतान गोच। शाबास। सेवालाल महाराजेर मंदिरेम भाटाच छ। हा। समाजेन दिशा वतान गोच, समाजेर औलाद छ। शाबास। इतर समाज तम हार समाज जे जे समाज जारो छ। अरे वा। आणि मार समाजेन 33 कोटी देव कमी पडरे छ। पडरे छ कमी। 33 कोटी देव कमी छ। कमी पडरे छ। वा वा। बाबू। हा। करतानी के जाऊन छू म। हा। आपणेन आज काई करे जको के जाऊन छू। शाबास। छचापरेन शिक्षण शिकावणी धाडो। हा, हा, हा। छचापरेन शिक्षण शिकावणी धाडो। भगतन भोप माई काई कोनी पडो। समाज माईती आमचो सरदान काढो। कागद गेंडीला धुजावतो रे। मार समाजेन काई। हा। छचापरेन शिक्षण शिकावणी धाडो। भगतन भोप माई काई कोनी पडो। समाज माईती अंधा सरदान काढो। अरे वा। का दत्ता केन दिल धुजावचो रे? कुणसी वाट बतावचो? कुणस वाट बता? हा, आचे मार्गे ले जावा। आचे ले जा। शाबास। पण काई काई लोकुर गत के जाऊ। हा। काई काई लोकुर बे। हा, कुवा शेर कोनी। हा, कोनी। मोजके लोकुर। हा। वा, वा। एक झाडे वांदर बेटो। हा। झिरमिर झिरमिर पाणी पडरो। पडरो। महादेव अन पार्वती चली आवे। हा। पार्वती केन लगी, स्वामी, हा। ई कोण करावो? हा, वांदर। जना महादेव को, ई वांदर छ कला। या। ए, काई धुजरो, ए, काई धुजरो कला। गाडी का कररोच कला गो? येन मनक्या करना कला गो तू। आओ। जना महादेव को, कोनी कोनी। हा। येन वांदरच रे दे कला। हा। कोनी, कोनी, कोनी। हा। तू येन मनक्या करतो इसतो तार लार आऊन चुकला गो। चाली कला गो। निमो होटो चाली कला। चाली। पछ महादेव हाकारो। हा, मानू लागत बाईरो। बाई मानू लागत। शाबास, वा। ए वांदर। हा। वरा कला। हा। वांदर आओ। पुढे भाग कर दिनो। हा। इदे ये वावडी बुडी मार कला गो। हा। तू मनक्या वे जावची। वे जावची। पछ वांदर मारो बुडी। मनक्या आयगो। मनक्या आयगो। हा। पछ महादेव अन पार्वती चलगे। हा। पछ ई हुशारी कीदो। हा। अब तो मनक्या वेगो कलागो। एरांग काई व्यू? अब दुसर बुडी मारो तो नरेंद्र मोदी जू चुकलागो। शाबास। हा म्हणे? हा। आणि येनो जाय दिनो दुसर बुडी मारो। मारो। वांदरेर वांदर। ये वांदरेर वांदरच पडे जाबे ताव। हाव, सदरेच कोनी। हा। वांदरेर वांदरच रेगे। हाव नी। हाव नी। करताई बुझू बा? हा। मार समाजेन काई शिकासो रे। मार समाजेन काई। अरे भावनार भूत भडसेन बदलावा। देव तो खायनी बकरार जीव जावा। और शिकवाडी वाळ भारी समजावा। करतानी गोविंद की दरबाई गावा। विद्वान वेन वेंडे रे जातो रे। मार समाजेन काई। भावनार भूत भडसेन बदलावा। वा, वा, वा। मनक्यान बदलारीच कोण? हा, भावना। भावना। वा, वा, वा। भावनार भूत भडसेन बदलावा। देव तो खायनी बकरार जीव जावा। वा, वा, वा। गोर शिकवाडी वाळ भारी समजावा। शाबास। करतानी गोविंद गिदेर बाई गावा। विद्वान वेन वेंडे वे जावचो रे। हा, कुणसी बात बतावचो? ये हमारी याडी जातानी। हा। देवे कंदो कच। हा। देव बाप। भगवान। हा, भगवान। कोई द। हा। पण मार बोडी पाळणो हाला। हाला। आंधळो द, खुळो द, लंगडो द, कोई द, पाळणो हाला। ओ भाटा जरी पाळणो हालावा तो येनूर काई काम छ बचा? काई भोकनी वात केती हिंडो जे याडी। हा। म तो गजबच वात करू तो। हा। हा म्हणे। शाबास। वेस काई धोकेर मा हमार बाई। हा। कनाई कनाई देखू छु। हा। साडी छोडन धोती पेरत। हा। तारो सत्यानाश हो तारो। ई काई प्रथा काई आवडी भडा। हा। हाव रे। शाबास। मग करताई कुछ बाबो। हा। ये बात कई कई लोकून कळत अन कई लोकून कळे। कळे नी। कोई लोक के टीका करो। हा। वो देन तरी ताकद येत मन खजानो। रात भरे। तीन दुजो खाय वाळे। हाव नी ना? काई बडा काई वेंडो धंधो जी। हाव नी। हाव। वा, वा। हम कर्नाटक गे। हा। सबन जाताई वो नांदेडेम छेन काई लाईन येती बेसगे बाटी खाय। वा, वा। मन कर तू धोकनी महाराज बाटी खाय बस करो। बाटी खाऊ नी, धोकू नी। मन काई करत छेनी मको। हा। काई की तुम्हारो? काई छेनी, काई कोण कीधो? काई करे? हा। काई कोण मालम छु? हा, गोविंदा। मग कोण छु छको? हा। बाबू, शाबास। ई सारी भावना दबारी छ आपणेन, हम भावनाती धासरे छा। अरे वा। भावना सारी लोकून खायवाळ छ। खायवाळ छ। आणि भावना एकदम समाजेन बर्बाद करेवाळ छ। वा, वा। देव देव काई छे, देव स्वतः छे तू। हा। अरे म्हणून कार्येन गुणेन आपण हारता लगायचा। हा, गुणेन किंमत छ। लोभीवंत महाराज गुणेन हारता लगायचा। हा। दगडी याडी गुणेन हारता लगायचा। सेवा भायार गुणेन हारता लगायचा। गुणेर भंडारो। रामराव बापू गुणेन हारता लगायचा, भंडारो करायचा। हा, गुणेर भंडारो। का? हा। ओ कधीतरी आचेर। सर। बाबू, हा। कधी के जाऊ मा। हा। हे गामे माई आछो रेणु रे, माणक्या, माणक्या बरो शिकलेणु रे। हे जग माई आछो रेणु रे, माणक्या, माणक्या बरो शिकलेणु रे। हे गामे माई आछो रेणु रे, माणक्या, माणक्या बरो शिकलेणु रे। हे जग माई आछो रेणु रे, माणक्या, माणक्या बरो शिकलेणु रे। अरे गामे माई माणक्या देखा तो जावा। ओरे सारू लोका धासन घरा आवा। सुख दुखे माई तार सामील वे जावा। आणि वो तो जगेर माई रेणु रे माणक्या। माणक्या बरो शिकलेणु रे। अरे गामे माई आछो रेणु रे माणक्या, माणक्या बरो शिकलेणु रे। वा, वा। गामे माई माणक्या देखा तो जावा। अरे वा। ओरे सारू लोक धासन घरा आवा। आवा। सुख दुखे माई तार सामील। सामील वे जावा। एखादी आचे मनक्यान बीमार वे जाय। हा। बाबू। शाबास। अरे कनेर वावरे वाळ पेरणी तार सोडी आवच। हा, बंद करी आवच। सवार पेर लिहून कर। हा। आणि वटाताणी वना। दवाखान्यात ले जावच। पुसत झल्ले जाव। शाबास। और डॉक्टर बिल कुण देरो? हा। मेडिकल औषध कुण लारो? कुण लारो? 15 दन मालम वेनी। वेनी मालम। आचे मनक्या। वा, वा, वा। पण ये वात काई काई लोकून कळच। हा, काई लोकून कळेच नी। आणि काई काई लोकून कळेनी, येर अर्थ के जाऊ। हा। दोई जणा काम करेन वावरेम चले गे। चले गे। परभातीच। हा। जरा जरा बाटी ले गे। हा। आणि पछ 12 वाजता माटी केन लगो। हा। बाईन। हा। घर चाल कालो जल्दी। घर चाल। घर चाल। शाबास। मन भूक लागी के लागो। वा, वा। पण माटी आंगांगन बाई लागला। लागला। म्हणजे काही लोकून कळच वात न काही लोकून कळेनी। पण माटी आंगांगन बाई लागला। लागला। घर आवगे। हा। माटी केन लागो बाईन। हा। सांभळी का? हा। एक टोकणो पाणी लिया कला कोण, मन दी बाटी नाक द। भूक लागलीच कला मन। बाई केन लगी। हा। सांभळो कला गोलूर बा। हा। मन कला पाणी लायर जमेनी। जमेनी, तू भर लागला आजर दन। पाणी लायर जमेनी। जमेनी। बाई बरोबर की बिचारी। हा। माटी मातेनच पारा चढ गे। रिसावगी। दनभर मार सोबत काम करतो आयो। हा। वो बाटी खातो आयो। खातो आयो। मार सोबत घरी आतो आयो। आतो आयो। आणि आप पाणी लातो आयेनी करन केरीची कला लायर जमेनी, म्हणजे शिकारीची काही कला को? सुद्धा बळारीच कला म्हणतो। कोणी? हा। बाबू? हा। बाईन वाटेल नको भगवान, हा। आप माटी कला सुंकरची। हा, काही काही। माटीन वात समृद्धी कोनी कला। बाई आजी पडदे माईन बोली बाई पण। हा। पडदे माईन बोली। बाई पडदे माईन बोली। अरे! ए गोलूर बाप। हा। तू आंगांगन म लार लार। लार लार। आपण वडे हेटे जे आय कला गो। हा। मन कागला झडप मार दिनो, मन लायर पाणी जमेनी। जमेनी। हानू कनी कला गो। हा, सरळ वात। म लावून चुकला। हा। वटाली तो माटी टोकणो। ठीक हो। अब बरसादेरो टाईम। टाईम। कागला आयो, या टोकणे झडप मार दिनो। मार दिनो। माटी आयो, होटोलान टोकणो मेल दिनो। वा, वा। बाई पूछी, काई कीधो? काई हो? काई कीधो? हा? मने कागला झडप मार दिनो कला। बाई केन लगी, भगवान, मन तो सरकारी जमीन पण ये प्रायव्हेट कनाती लोक। काई काई प्रायव्हेट वाळा झेंड द्यायची। हा। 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 मग गजब कुछ बडा। वा, वा। कताई कुछ बडा। हे गाणे माई आसो जानो रे, मन गया, मन गया, बोलो, सिरा बेलू रे। हे जागे माई आसो जानो रे, मन गया, मन गया, बोलो, सिरा बेलू रे। अरे मरदार परदार नव मंदिरा। वा, भाई, वा। लाखे लोक दर्शन सारू आवा। हरिनामे रोज गुणगान गावा। आणि जीवन में वसो रे मन गया, मन गया, बोलो, सिरा बेलू रे। अरे गावे भाई आसो रे मन गया, मन गया, बोलो, सिरा बेलू रे। वा, वा। मर जाय परदार बंधावो मंदिर। मंदिर। काय चालू भिवंत महाराज? हा। आचो रगर मंदिर बंधाय। शाबास। दगडी याडी आच रगर मंदिर बंधाय। बंधायचं। मर जाय परदार बंधावो मंदिर। हा। लाखेती लोक दर्शने सारू आव। शाबास। हरिनामे रोज गुणगान गाव। गुणगान गाव। जीवण्या वसो रेणू रे मनक्या। हा, मनक्यापणो शिकलेलो। मनक्यापणो शिकलेलो। वा, वा, वा। भाऊ, आतरी वात शिको। हाव नी। पण हम शिके कोनी। कोनी ना। हम दुसरो शिके। हाव। आवालेर नाही। तर जमाई वाणी काय? दुसरो शिके। हा। हा। हाव। हम शिके ते दुसरो। वा, वा। हम काई शिके? हा। गामे माई येती वती किदे आली आली। हा, हा, हा। दादा बहन भले भले हाते लकाली। वसे लोकुरी वसान पडी मारी। अरे मरे पर गाली तसले मांगा। अरे गामे माई आजो। मर बाबो, हा। गामे माई येती वती किदे आडी आडी। शाबास। दादा बहन फरे बड्या हातेम लकडी। शाबास। वसे लोकुरी वसान पडी मारी। अरे वा। जे गरीबे पर अन्याय किदे। अच्छा, अच्छा, किला बंद पड गे। बाबो, हा। जे गोर गरीब एक पिसा छीने। वा, वा। ओनूर आज बिल्डिंग, हा। ओनूर जोड, हा। ओनूर ताकद। हा, चलगी। जागेप जिरगी। जागेप जिरगी। का? हा। माझे दचू। हा, माझे दे। तमेन मालम छ। हा। दोरीम कतरीक ताकद छ तो। हा, अच्छा। आवडा के लकडार भोवरान तम दोरी गुंडाळो। हा, गर्र फरच भोवरा। अन वोन हात झटको मारन छोडो। वो दोरीम ई ताकद छ तो जागेप फेरावच। फेरावच। जागेप? हा, फेरावच। फेरावच। वा, वा। और दोरी मारिये झटको, हा। तो जागेप फेराय। जागेप फेरावच। बाबू? हा। ताकद छ तार माई? अच्छा। कोनी होत बाउंड्री। हा, दोन्ही। अब फुलावान 43 शहीद मरे हमार। हा। ओम चार गोरमाटी छोरा रे। छोरा। येन काई मालम छ? हा। ओन खारो फिकोच कळेनी। लाखेम हमार घर तीन दन ती पडोची, तारो सत्यानाश हो, मेरा बाजू खाय सारू। हाव। वो आतेर जमाई छु। मार जमाई छु। आतेर बी जमाई छु। हाव। हा। सासरवाडी जो। हा। काय बघतीस तू? कोणी अरे मार अवलादच आता मन की म्हणजे हमार घर कधी कतरा नाही खारो 3 दन रो। हम अनु कोकण वाच। करताई गुजू बाबा। हे गामे माई आसे, मनक्या, मनक्या, पडोसी का बेलू रे। आणि जगे माई आसे। मनक्या, मनक्या, पडोसी का बेलू रे। हा, गर्ववाळे भया घरे को ठालो। शिशुपाल माथो कृष्ण मेलो। करताई गोविंद भजने बोलो। अरे या अवतारी माना ले रे मनक्या, मनक्या, पडोसी का बेलू रे। अरे जगे माई आजो। रे मनक्या, मनक्या, पडोसी का बेलू रे। गर्ववाळे भया घरे को ठालो। ठालो। तमार गामेन का, हमार गामेन का, कती भी। कती गुजरीच महाराज। गर्व जे कीदे। हा, अति तिथे मातीच। आर वोनु राजवाडा ठाले वेगे। ठाले वेगे, कोई। गर्वेवाळे भरा घरे को ठालो। ठालो। शिशुपाल माजो देव कृष्णेन मेलो। वा, वा, वा। करताई गोविंद भजनेम बोलो। बोलो वा। आप तरी मान लेस रे मनक्या। हा, मनक्या आपण शिकलेस। माजणो ना। हा। बाबू। माझेवाळे मसालो मळच। माझेवाळे मसालो छ। मळच। माझेवाळे। हा, मसालोच मळच। टाइम छेनी मारो। हा, हा। पण हमारे लोग बैके का? का बैके? हमारे सबन क्वालिफाइड लोग बैके। हा। अब मार एक स्वतःवर निदान छ। वा, वा, वा। 40% लोक पागल वेवाळ छ, पागल। केती? एक मोबाईलेती। शाबास। 40% लोक हा। पागल वेवाळ छ, पागल मोबाईलेती। हा। काही दनेन देखली जातो। अरे वा। म तो सवार मर जायवाळो छू। काही कारण महाराज? का? हा। मोबाईलच वसो छू। लोक हानूच कर रहे छे। वातच मत का? हा, हा। देखो, अब काई काई कर रहे छो। बोले रे बंदे को घरे माई। हम बदल गे कार जब हा। बाबू, शाबास। हमच कोनी, हर समाज बदल गो। बदल गो। एकच गोरमाटी कत। हा, कोनी। से बदल गे। हे चांदण बदलो सूर्या। हे बदलो। हे होरी बदलो जमान ज्ञानी बदल गोविंद। चांदण बदलो, सूर्या बदलो। हा, कोनी कोनी बदलो आसमान। ज्ञानी बदल गो इंसान। शाबास। बाबू, हे चांदण बदलो। सूर्या बदलो। हे होरी बदलो आसमान। ज्ञानी बदल गोविंद। घरे घरे माई वेगी टीव्ही सीडी। सासुरे देखत नाचे लाग बोडी। देवा हरो मान पान। चांदण बदलो। हा, कोनी बदलो। ज्ञानी। घरे घरे माई वेगी टीव्ही सीडी। अरे वा। सासुरे देखत नाचे लाग बोडी। बोडी। पुरेवाळो मान पान। हा, ज्ञानी बदल गो इंसान। हमारी याडी वो बाटी नाकच। वा वा। बोडियो सीरियल देख री। हा, देख री। कुमकुम। गेंदा फूल। पवित्र रिश्ता। हा। ससुराल गेंदा फूल। माटी पिलेन वेरो ऊल। ओन वेगी दिशा भूल। भूल। ये देख रे। वा वा, सीरियल। देखो। हा। देखो, देखो। काई केन फायदो? हा। देखो। तमारो राज साहब, देखो। हा। हा। करताई कुछ बाबू। हा। हे चांदण बदलो। हे कोनी बदलो। ज्ञानी। मोबाईल किदे हॅलो, हॅलो। राधा छोरा छोरी किदे बोलो। कई मरले सरे जवान ज्ञानी। हे चांदण बदलो। हा, कोनी बदलो। ज्ञानी। वा, वा। दुसरे नंबरे पाय मोबाईल। अरे वा। दुसरे नंबरे पाय मोबाईल। खिशिया मोबाईल किदे हॅलो, हॅलो। हा। रातदन छोरा छोरी ती देख बोलो। बोलो। कई मररे सरे जवान। हा, ज्ञानी बदल गो इंसान। ज्ञानी बदल गो इंसान। वा, वा। बाबू, हा। करते संत लके। हा। नाग से नागिन बुरी। बुरी। काटत लेराय। अरे वा। नागिन से नारी बुरी। हा। देखत लेराय। अरे वा। बाईन दिखे बराबर काई काई छिचार मलडी माराच। वा रे वा। तारो सत्यानाश तारो। हा। आतरी ताकत छ तो। तार मा आतरी ताकत छ। हा। हा। बाप रे। हा। अरे बाबू। हा। सातार रस निकळे जू रस काढच लोक। मस्त रे। तिरकाळी मार मार काढच लोक। हा। हा। नचोन दे तो पर हात। शाबास। मस्त रे। हा। पण वात के जाऊं छू। हा। एक कुंवारो छोरा। हा। जागलीन चलो गो। जागलीन चलो गो। जागलीन? जागलीन चलो गो। अब डोकरा तबियत बरोबर कोनी रे, छोरान मेल दिनो। हा, जो बेटा काला जागली जो। अब डागळे जाता छोरा। हा। सोगो। सोगो डागळे। अन अब डागळो आवडा को डागळो। हा। अन छोरा सोगो। हा। अन छोरान सपनो आयो। रातेर 12 वाजता। सपनो ही अब मनक्या देखन आवच। हा। हाव, बुडेन बुडो सपनो आवच। हा। जवानेन जवान सपनो आवच। नानक्या नानक्या। अन आदे वैरेन आदे वैर सपनो आवच। शाबास। सपनो अलग अलग आवच भेना। हा। छोरा डागळे पर कुंवारे छोरार वाया वेगो। वेगो। वाया वेगो। हा। वाया वेजार नंतर हा। सपने माई छोरा छोरीन हा। एक छोरा वेगो। वेगो। सपने दोई जणा डागळे सुते रे। डागळे। अन छोरीन छोरा वेगो। वेगो। अन छोरी निंदेम केरी वोन। हा। गोलूर बाप। हा, तरी परसरक। छोरान दाब नाकीस परसरक। परसरक। ई सपनेम सरकरो। हा, हा। हा, आजी छोरी दलकारी। हा, ए गोलूर बाबा। ए गोलूर बाबा। छोरा दब जाय परसरक दर्शक। परसरक निकला को। डागळो। आसो झटकेती सरको तो डागळे हेट पडो। पडो। हेट खरपार। आता छेनी वसे। तीन चार एक छ। हे लाकिंग छेनी। छ तीन चार। ओ कधी आसरे जो। तीन चार एक छ आता वसे। सपनो देखे वा। आओ। हा। कताई कुछ बाबू? हा। हे चाहना ना बदलो। हे कोरी बदलो। आज सेवा भाया सारी वेगळे अंधकार। भूमी पर पापेरे घाणो वेगळो। समाजेर वळगी शान। हे चाहना बदलो। हे कोरी बदलो। वा, वा। आजो सेवा भाया सारी वेगो अंधकार। हा। भूमी पर पापेरो घणो वेगो जोर। अरे। तार समाजार वडगी रे शान। ज्ञानी बदल गो इंसान। ज्ञानी बदल गो इंसान। वा, वा। सेवा भाया। हा। अरे तार समाजार शान चल गी। कंडक्टर आवगो। कंडक्टर आवगो, मन दिखागो। हा। मार टाइम बात है। कोनी मारा टाइम लगा। टाइम। हा, कोनी, कोनी, कोनी। गैरसमज कोनी। जाणन कुछ राइट, राइट। टाइम बराबर। हा। गैरसमज मैं जाणन कुछ नहीं। कोनी, कोनी, गैरसमज वाटे बा, वो कोनी। हा, हा।